ઓપ્પો ઇન્ડિયાએ ઓલ ઇન્ડિયા કાઉન્સિલ ફોર ટેકનિકલ એજ્યુકેશનના સહયોગથી અમદાવાદની સિલ્વરોક યુનિવર્સિટી ખાતે ઇલેક્ટ્રોનિક વેસ્ટ જાગૃતિ અભિયાન સાથે તેના જનરેશન ગ્રીન ઝુંબેશના બીજા તબક્કાની શરૂઆત કરી છે આ સાથે આ કોલેજ આ કાર્યક્રમ હેઠળ ઇકો કોન્સિયસ ચેમ્પિયન ઇન્સ્ટિટ્યૂટ બની છે આ કાર્યક્રમના પ્રથમ તબક્કામાં ઓપ્પો ઇન્ડિયા અને એઆઈસીટી એ વન એમ વન બીના સંચાલન હેઠળ ભારતના વિદ્યાર્થીઓને ગ્રીન ઇન્ટર્નશીપ માટે આમંત્રિત કરીને યુવાનોમાં ટકાઉ પ્રથાઓને પ્રોત્સાહન આપ્યું હતું આ માટે વધુ સંસ્થાઓના નવ હજાર થી વધુ વિદ્યાર્થીઓએ અરજી કરી હતી જેમાંથી હજાર વિદ્યાર્થીઓની પસંદગી કરવામાં આવી હતી અને કોલેજો અને સ્કૂલો એ એનું માધ્યમ બની શકે છે તો એના ભાગરૂપે એ આઈસીટી સાથે અમારે જ્યારે એપ થયેલું છે અને ઓપ્પો કંપની એ ઇનિશિયેટિવ લઈ રહી છે ત્યારે અમે સ્વીકારી લીધું છે અને આજે એક નાનકડો વિડીયો આપણે જોયો કે અમારી એકાદ વિદ્યાર્થીની કેવી રીતે કમા કામ કરી રહી છે એટલે આ વસ્તુ દરેક વિદ્યાર્થીઓમાં પહોંચે અને ઘર ઘર એટલે સ્કૂલે સ્કૂલો દ્વારા ઘર ઘર સુધી પહોંચે અવેરનેસ કેમ સારી રીતે એને કલેક્ટ કરી प्रॉपरली कंपनी द्वारा डिस्पोज करिए जो मानव जात नुकसान कारक है इन्हें आप एवॉइड कर सकिए अथवा घटाड़ी सकी मैं राकेश भारद्वाज हेड ऑफ दिक अफेयर ओप्पो इंडिया मैं शेयर करना चाहता हूँ कि ओप्पो इंडिया का जो जनरेशन ग्रीन कैंपेन है उसके लिए हमने ए से पार्टनरशिप की हम ए से अकेडमिक क्रेडिट स्टूडेंट्स को देने के लिए पार्टनरशिप करने वाली पहली इलेक्ट्रॉनिक्स कंपनी है इसके लिए हमने डिसाइड किया फ़ाइव थाउजेंड स्टूडेंट्स को हम ट्रेनिंग देंगे अक्रॉस इंडिया से और हमें बड़ा अच्छा रिस्पॉन्स मिला हमें फोरटीन हंड्रेड इंस्टीट्यूशन से ओवर नाइन थाउजेंड अप्लीकेशन रिसीव हुई जिसमें से हमने फाइव थाउजेंड स्टूडेंट्स को सिलेक्ट किया है हमने जो इसका वेबसाइट डिज़ाइन किया है उस पर हमें चार लाख से ज़्यादा ऑलरेडी ग्रीन प्ले जा चुके हैं इस कैंपेन में हम जो सेकेंड फेज हमने शुरू किया रामजस कॉलेज दिल्ली से उसके बाद हम गए रांची एम यूनिवर्सिटी में उसके बाद हमने अपना नेक्स्ट हमारा स्टॉप था सेंट जेवियर कॉलेज मुंबई और आज हम हैं सिल्वर ओक यूनिवर्सिटी अहमदाबाद इसमें हमने आ, जो हमारा टारगेट है आ, दस लाख स्टूडेंट को इंफेक्ट करना है यूथ को हमने एज ए सस्टेनेबिलिटी एम्बेस्टर की तरह ट्रेन करने का हमारा टारगेट है जिसमें इनको अकेडमिक क्रेडिट भी मिलेंगे तो जो उनके अकेडमिक क्रेडिट में फर्दर ये जो स्टूडेंट्स हैं ये अपने नियर बाय स्कूल्स में जाके फर्दर जो स्कूल स्टूडेंट्स हैं उनके साथ अपनी नॉलेज शेयर करेंगे उनको ग्रीन स्किल्स में ट्रेन करेंगे ताकि इलेक्ट्रॉनिक्स ई वेस्ट की जो सबसे बड़ी एक प्रॉब्लम हमारे सामने आ रही है उसके सेफ डिस्पोजेबल के बारे में ये हम स्टूडेंट्स को यूथ को अवेयर कर सकें ताकि इसमें हम कम्युनिटीज को भी अपने साथ जोड़ सकें इसके साथ साथ हम अपने जो कैंपेन है उनमें सब एक ई वेस्ट कलेक्शन ड्राइव भी रन कर रहे हैं जहाँ पे स्टूडेंट्स अपने घरों से जो ई e वेस्ट है वो लेके आते हैं और इसमें डिस्कार्ड करते हैं जो फाइनली कॉलेज ऑथोराइज ई वेस्ट रिसाइकिल के थ्रू उसको डिस्कार्ड करता है